नशा मुक्ति अभियान के तहत बलौदाबाजार म होइस जागरूकता कार्यक्रम। स्कूल, कॉलेज अउ पंचायत म युवा मन ल दे गिस नशा से बचाव के जानकारी। नशा मुक्ति अभियान के तहत बलौदाबाजार जिला के स्कूल, कॉलेज और पंचायत सहित अलग-अलग संस्थान में आजकल जागरूकता कार्यक्रम के आयोजन करे जात हे। यही कड़ी में स्कूल, कॉलेज में जौन आयोजन पिछला दिन करे गिस, ओमे कलेक्टर दीपक सोनी के मार्गदर्शन में स्थानीय अधिकारी मन युवा मन ल नशा से बचाव के बारे में जानकारी दीन। ये संबंध में समाज कल्याण विभाग के उप संचालक अरविंद गेडा ह बताइन कि नशा एक व्यक्ति भले करथे, लेकिन ओखर से पूरा परिवार बर्बाद हो जाथे। नशा के लत से छुटकारा पाना है तो संकल्प लेकर के सकारात्मक सोच के साथ में प्रयास करना पड़ही, तभी युवा मन ल नशा के रास्ता से बचाए जा सकत हे। उनकर कहना रहिसे कि मनोचिकित्सा केंद्र में नशा से बचाव बर एक मनोचिकित्सक के सेवा भी उपलब्ध कराए गए हे, जौन कि नशा के शिकार युवा मन ला पर्याप्त जानकारी के साथ में समुचित इलाज भी उपलब्ध कराथे। उनकर कहना रहिसे कि जिला के ग्रामीण क्षेत्र में युवा मन नशा के गिरफ्त में आवत जात हे, यही से बचाव बर नशा मुक्ति अभियान चलाए जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।